गई रे कोनो में से गई रे ओहे गई रे वो गाड़ी ओरी देले रे एक साल के बाद उ सरवा फिर दोबारा बोलस ना हर जिंदगी कहार बाटे हर नाम के बिना जिंदगी बेकार बाटे हर नाम के नमो बोली केंदुआ केंदुआ का धरती से यानी सुशील ठाकुर जी की तरफ से बड़ी बड़ी आशीर्वाद मिलन चरण में बार बार पुलगी रहे ए नमवा के जपले रहे और के बड़ी का की धिया जानी भजना से तारी गइले गड़ी का गिद्ध या जामी भजना से तरी गइले भजन कर लहरी भाई भजन कर अरे ओरा भजन करतनी एकादू हम जब से गावतनी तब से एक एगो गीतिया गावतनी यूट्यूबे वाला भाई बताई लो कि हम एक एगो गीतिया गाइले कि दूसरो गाइले बोलो काम हम अरे और दिमाग कान कहां रहला जो हम पहला बार गइनी होता उ याद पड़ गला जब बुलेटवा वाला एकरा बाद वाला सारे सुरदस के लइका कटेड़ा बड़का की धिया जामी भजना से तारी गइले मेरा संत कबीरा यही के जिंदगी सवार गइले ग्राम ठेंगू अरुण पासवान जी की तरफ से लाखों लाखों आशीर्वाद मिलल चरण में बार बार लगी रही।